नमस्कार वो सबके स्वागत बा भोजपुरिया डॉक्टर सीखा चैनल में। आज जानल जाई गठिया का होला, कैसे होला, ऐसे कैसे बचल जा। तो गठिया का मतलब है कि जोड़न में दर्द, और ये कैसे होला। सबसे पहले हम बतावा चलें कि गठिया रोग शरीर में कैल्शियम के कमी के वजह से होखेला। एकरे कमी भइला के वजह से जोड़न में ऐंठन, दर्द और सूजन बनल रहेला। एकर एगो खास वजह ई होला कि कार्टिलेज ऊतक के संख्या में गिरावट भइला के वजह से शरीर गठिया रोग के शिकार हो जाला। एक तरह से कहल जाओ तो आर्थराइटिस कार्टिलेज के कमी होखला के वजह से ही होखेला। जैसे कि कहल जाओ तो हमनी के कभी चोट लगले के वजह से हड्डियन पे काफ़ी प्रभाव पड़ेला, जौने की वजह से ऑस्टियोआर्थराइटिस की समस्या बनल रहेला। एक तरह से कहल जाओ तो ई गठिया रोग के एगो सामान्य उदाहरण बा। गठिया रोग के जड़ से खत्म करे खातिर हमनी के हल्दी के उपयोग करे के चाही, काहे कि एमे एगो करक्यूमिन नामक तत्व पावल जाला, जौन की हमरे शरीर के इम्यूनिटी पावर के बूस्ट करेला, जौन बाहरी बीमारियन से लड़े के शक्ति प्रदान करेला। और हल्दी जौन बा खास करके गठिया रोग में काफ़ी लाभदायक होला। ऐसे जौन बा गठिया रोग से आसानी से लड़ल जा सकेला। खास करके कहल जाओ तो गठिया रोग के ठीक भइले में 6 से 10 हफ्ता के समय लग जाला, लेकिन ये अपने प्रभाव के वजह से लंबा समय तक आराम दिलावेला। अगर हमनी के गठिया रोग से एकदम से जल्दी छुटकारा पावे के बा तो ठंडा गरम पानी के सेकाई करे के चाही। गरम पानी के सेकाई ऐसे करे के चाही काहे कि उसे नस में खून के दौरा बनल रहेला। और ठंडा पानी के सेकाई ऐसे करे के चाही कि जौन चोट लगला के वजह से चाहे गठियन में दर्द भइला के वजह से सूजन यानी कि उभार जौन आवेला उमे कमी लावेला ठंडा पानी के सेकाई, माने जल्दी से उसे आराम होखेला। तो अब हम चलत बानी, फिर बिहान मिलब एक नए वीडियो के साथ में। तब तक के लिए आप लोग खुश रहें, मस्त रहें, अपने परिवार का ख्याल रखें। जय हिंद।